माणिक्यवीणामुबलालयन्तीं मदालशामञ्जुलवाक्विलासाम् मकेन्द्रनीलच्युतिकोमलाङ्गीं मादङ्गगण्यां मनसा स्मरामि चतुर्भुजे चन्द्रकलावदंशे कुशोन्नते कुङ्कुमरागशोणे पुण्ड्रे शुभाशाङ्कुशपुष्पबाणहस्ते नमस्ते जगदेकमाता माता मरकतश्यामा मातङ्गी मदशालिनी कुर्यात्कटाक्षं कल्याणी कदम्बवनवासिनी जय मातङ्गतनये जय नीलोत्पलद्युते जय सङ्गीतरसिके जय लीलासुखप्रिये संयुते मातृगमण्डलैर्गन्मण्डिते भैरवी संवृते यशगन्धर्वसिद्धाङ्गना मण्डलैर्चिरते पञ्चबाणात्मिके पञ्चबाणेन रद्याशसंभाविनिदे प्रदिशद्यशा पाजवसन्तेन शानन्दिदे भक्तिपाजां परं श्रेयसे कल्पसे योगिनां मानसे द्वादशे छन्दमोजसा व्राजसे गीतविद्याविनोदादिदृष्णेन कृष्णेन सम्पूज्यसे भक्तिमत्सेदशा वेदशा सत्तूयसे विश्वकृत्येन हत्येन बाध्येन वाद्येन विद्याधरैर्हीयसे शनवदशिनि वाणया वीणया किन्नरैर्गीयसे यशगन्धर्वसिद्धाङ्गना मण्डलैर्रस्यसे सर्वसौभाग्यवाञ्छावधूभिर्श्राणां समाराध्यसे सर्वविद्याविशेषात्मिदं षाडुसंचारणं कण्डमूलोलषड्वर्णराजित्रये कोमलं श्यामलोदार वसद्वयं दुण्ड शोभादिदूरि हिंसुहं दंसुहं लालयन्ती परिक्रीडसे वाणिपद्मद्वयेन नाशमालागुणं स्फाटिकीं ज्ञानसारात्मकं पुस्तकं शाङ्गुसम्भाषमावृत्ति येन सञ्चिन्त्यसे दस्य वक्त्रान्त्रात्कथ्यपद्यात्मिका भारती निःश्रयेत् येन वायावगाभाकृतिर्भाव्यसे तस्य वश्या भवन्ति क्षत्रियपुरुषा येन वा शातगुम्भद्युतिर्भाव्यसे शो अभिलक्ष्मी शकशै परिक्रीडते किं न सिद्ध्येद्वपु श्यामलं कोमलं चन्द्रचूडान्वितं धावकं ध्यायेत् दस्य लीला सरोवारिधि दस्य गेलीवनं नन्दनं दस्य भद्रासनं भूदलं दस्य गीतेवदा किङ्करी दस्य सान्ध्या हरिशिष्वयं सर्वतन्त्रात्मिके सर्वयन्त्रात्मिके सर्वपीडात्मिके सर्वात्मिके सर्वसत्यात्मिके सर्वविद्यात्मिके सर्वयोगात्मिके सर्वनादात्मिके सर्वविश्वात्मिके सर्वदेशात्मिके सर्वात्मिके सर्वमुद्रात्मिके सर्वचक्रात्मिके सर्ववर्णात्मिके सर्वरूपे हे जगन्मातृके भागि मां देवी तुभ्यं नमो देवी तुभ्यं नमः इति श्रीकालिदासमहाकविविरचितया श्यामलादण्डकं सम्पूर्णम् ॐ वाग्देव्यै च विद्महे विरिञ्चिपत्न्यै च धीमहि तन्नो वाणी प्रचोदयात् ॐ वाग्देव्यै च विद्महे विरिञ्चिपत्न्यै च धीमहि
तन्नो वाणी प्रचोदयात्। ॐ वाग्देव्यै च विद्महे विरिञ्चिपत्यै च धीमहि तन्नो वाणी प्रचोदयात्।